कि बाबा तब विश्वकर्मा के, अरे बाबा तब विश्वकर्मा के महिमा महान बाटे कि बाबा तब विश्वकर्मा के और महिमा महान बाटे कि बाबा तब विश्वकर्मा के महिमा महान बाटे कि बाबा तब विश्वकर्मा के अरे महिमा महान बाटे कि इनकर कृति के अभियो तक सुगत भैया कि इनकर कृति के अभियो तक अरे लंका निशान बाटे कि बाबा तब विश्वकर्मा के। आई बड़ा सुंदर भजन बा। हम चाहे कि जितना हमारे श्रोतागण बैठल बा भगवान रूपी श्रोतागण ताली बजा के भजन में साथ देवे के बस सभी कोई इधर जो चाचा जी बैठे हैं, चाचा जी इधर ध्यान दीजिए। क्या बात, एक बार सब मिलके बोलिए विश्वकर्मा बाबा की जय। आई चलेंगे म्यूजिक के साथ 1 2 1 2 3 4। क्या बात, क्या बाबा तब विश्वकर्मा के, बाबा तब विश्वकर्मा के महिमा महान बाटे बाबा तब विश्वकर्मा के महिमा महान बाटे बाबा तब विश्वकर्मा के बाबा तब विश्वकर्मा के महिमा महान बाटे महिमा महान बाटे विश्वकर्मा के महिमा महान बाटे। सब कर कर्ज सवारे ना, सब कर कर्ज सवारे ना, जानत जहान बाटे बाबा तब विश्वकर्मा के महिमा महान बाटे बाबा तब विश्वकर्मा के। थोड़ा ताली बजाएंगे पीछे से। बाबा तब विश्वकर्मा के महिमा महान बाटे। बाबा तब विश्वकर्मा के महिमा महान बाटे। बाबा तब विश्वकर्मा के। और कहे के बाद मूर्ति बनावे के शक्ति इनकर कृपा से होला एक दिन याद कैला इनका के बाबा भोला मूर्ति बनावे के शक्ति इनकर
कृति के अभियो तक इनकर कृति के अभी। बोले विश्वकर्मा बाबा की जय। भजन अच्छा लग रहा है? अच्छा लग रहा है चाचा जी? बढ़िया। खूब अच्छा लगा। बोले विश्वकर्मा बाबा की जय। तो ताली बजा के कहना है क्या कि इनकर कृति के अभियो तक इनकर कृति के अभियो तक लंका निशान बाटे। इनकर कृति के अभियो तक लंका निशान बाटे। बाबा त विश्वकर्मा के महिमा महान बाटे। बाबा त विश्वकर्मा बाबा त विश्वकर्मा के महिमा महान बाटे। बाबा त विश्वकर्मा के महिमा महान बाटे। इनकर कर्ज सवारेगा सब कर कर्ज सवारेगा। जानत जहान बाटे बाबा त विश्वकर्मा महिमा महान बाटे। बाबा त विश्वकर्मा के क्या बात। जय हो। महिमा महान बाटे बाबा महिमा महान बाटे बाबा। और ये आगे कहे के बाद विश्वकर्मा बाबा के अजबे निराला खेल हो। इनकर कृपा से चलेला बस गाड़ी और रेल हो। इनके पास चलेला बस गाड़ी और रेल हो। विश्वकर्मा बाबा के अजबे निराला खेल हो। इनकर कृपा से चलेला बस गाड़ी और रेल हो। इनकर कृपा से अंबर में इनकर कृपा से अंबर में। रामायण में जिस विमान पे उड़ा करके रावण ने सीता मैया को लंका ले गया था वो विमान भी बना था तो विश्वकर्मा बाबा की ही कृपा से, है ना? बोले विश्वकर्मा बाबा की जय। तो कहना है क्या कि इनकर कृपा में अंबर में इनकर कृपा से अंबर में उड़त विमान बाटे। इनकर कृपा से अंबर में उड़त विमान बाटे। इनकर कृपा से अंबर में बाबा त विश्वकर्मा के महिमा महान बाटे। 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 इनकर कर्ज सवार